आज मुल्क भर थारू समुदाय के साथे अन्य समुदाय सब भी माघ संक्रांति पर्व मना रहल बाटे। सूर्य धनु राशि से मकर राशि में प्रवेश करे वाला संक्रांति भइला से माघ 1 गते के मकर माघे संक्रांति भी कहल जाला। आज से उत्तरायण शुरू होखे वाला भइला से दिन से रात छोट होत जाई। उत्तरायण शुरू होखे के दिन के स्नान जप तप ध्यान साधना दान आदि के पुण्य दायक मानल जाई। आज के दिन देवघाट त्रिशूली काली गंडकी बागमती इंद्रावती त्रिवेणी रीडी लगायत स्थान में माघ स्नान करे वाला भक्तजन सबके भीड़ लागल रहे। इस जगह में आज विशेष मेला समेत भी लागल बाटे। तराईबासी से माघ 1 गते के नहान अर्थात नहाय वाला पर्व के रूप में मनावेला लोग। तराईबासी आज अनिवार्य नहाय के मान्यता रखेला लोग। सवेरे तीर्थ स्थल में जाके स्नान करके तिल दान कैला से सोना दान कैल जैसन पुण्य प्राप्त होके के धार्मिक विश्वास रहल बाटे। धर्म सिंधु में माघे संक्रांति के दिन घी चक्कू तिल का परिकार खिचड़ी न खाए के दान न करे के जलाशय में जाके स्नान न करे के ध्यान न करे वाला व्यक्ति जीवन भर रोगी होखे वाला कह के उल्लेख कल गई। धर्म शास्त्रविद प्रधानाध्यापक डॉक्टर देवमणि भट्टराई जानकारी दिल बानी। ई वर्ष पौष शुक्ला पूर्णिमा अर्थात पुष 29 गते से श्री स्वस्थानी व्रत कथा शुरू हो चुकला से नेपाल पंचांग निर्णायक के विकास समिति जनले बाटे। ई व्रत करे वाला चांद्रमास अनुसार माघ महीना भर स्नान करके नित्य मध्यकाल में श्री महादेव के पूजा आराधना करी लोग। ऐसे ही एकरा के माघ स्नान भी कहल गइल बा। 12 के करिया माई 8 नरही चौक में माघी पर्व के विशेष अवसर करके करिया माई वार्ड नंबर 8 बारागढ़ी गाँव पालिका और मिल के सहयोग कैल संस्था सबके संयुक्त आयोजना में आज से थारू माघी कला तथा सांस्कृतिक मेला 2081 शुरू भइल बाटे। माघ 3 गते तक लागे वाला उक्त कार्यक्रम के सभापति किशोरी प्रसाद चौधरी रहल रहनी त प्रमुख अतिथि हरिबाबू चौधरी रहल रहनी। ऐसे ही विशिष्ट अतिथि सब में 12-1 के संविधान सभा सदस्य बलवीर चौधरी, संविधान सभा सदस्य दिलमाया थामी, करियामाई गाँव पालिका अध्यक्ष शंभू प्रसाद यादव, राम प्रसाद चौधरी करैया गाँव पालिका के उपाध्यक्ष सुनैना कुमारी चौधरी, करियामाई वार्ड नंबर 8 के वार्ड अध्यक्ष दिनेश चौधरी, राजनीतिक ओम प्रकाश चौधरी, ब्रिज किशोर चौधरी लगायत सबके उपस्थिति रहल रहे। कार्यक्रम के स्वागत मंतव्य सुरेंद्र प्रसाद चौधरी के रहल रहे। कार्यक्रम में थारू संबंधी वेशभूषा उ लोग से माघ में खाए वाला विभिन्न प्रकार सबके थारू सबके घर उ लोग के रहन सहन लौके वाला खाल के विभिन्न अवलोकन के खातिर रखल गेल रहे। ऐसा ही सांस्कृतिक के मेला में विभिन्न थारू झांकी सब नृत्य प्रतियोगिता होकी कह के उक्त सांस्कृतिक कार्यक्रम में प्रथम द्वितीय तृतीय होखे वाला जनही रु 50,000 30,000 और 20,000 प्राप्त करी। कार्यक्रम के संचालन प्रतिमा चौधरी कल रहनी त बिहान विभिन्न नृत्य प्रतियोगिता आ परसों समापन होगी। 12 में भइल राजकुमार रुम्बा हत्या प्रकरण के अनुसंधान नया मोड़ ले बाटे। अनुसंधान से असंतुष्टि जनावत नेपाल प्रहरी इलाका प्रहरी कार्यालय प्रकाश सिमरा के प्रमुख प्रहरी न्याय परीक्षक डीएसपी चिरंजीवी दाहाल के प्रहरी प्रधान कार्यालय काठमांडू पहुंचावल गई बाटे। डीएसपी दाहाल के कार्यकाल में ही गोली मार के हत्या कल गई घटना के अनुसंधान प्रभावकारी न भइल चर्चा चलला बाद वहाँ के तानल गई बाटे। दाहाल के जगह में प्रहरी न्याय परीक्षक सुभद्रा वाइवा के मुख्यालय से ई प्रकाश सिमरा सरुआ कल गई बाटे। पुष 5 गते रात के जीतपुर सिमरा उपमहानगर पालिका 11 स्थित बकुलिया से रमौली लोसंडा जाए वाला सड़क खंड में बागमती प्रदेश 01 2876 16 नंबर के कार में राजकुमार रुम्बा की गोली मार के हत्या कल गई है। पुष 6 गते सवेरे 9:30 बजे उक्त कार भीतर रुम्बा के लाश मिलल है। 45 वर्षीय रुम्बा जीतपुर सिमरा 1 के बासिंदा रहनी आ नेपाल प्रहरी यूनिट सिमरा विमानस्थल में भंसिया के रूप में कार्यरत रहने। घटना बाद बड़ा प्रहरी पुष 14 गते पत्रकार सम्मेलन करत हत्या में 3 जने के संलग्नता रहल जानकारी दिले रहे। सरलाही में घूर तापे के क्रम में जर के पुरनिया के मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में जिला के कबिलासी नगर पालिका 9 सलेमपुर के अंदाजी 80 वर्षीय राजकुमार देवी रहल बानी। प्रहरी के अनुसार वहाँ के गत पुष 18 गते घर में घूर तापे के क्रम में जर के घायल भइल रहनी। घायल उनके इलाज के खातिर प्रादेशिक अस्पताल मलंगवा होते काठमांडू पहुँचाल गई रहे, लेकिन उनकर काठमांडू स्थित काठमांडू मेडिकल कॉलेज में इलाज के क्रम में आज से सवेरे मृत्यु भइल बाटे। सरलाही प्रहरी अपहरण तथा शरीर बंधक मुद्दा के फरार अभियुक्त सबके करीब 1.5 वर्ष बाद पकड़ाव कइले बाटे। पकड़ाव करे वाला में भारत के बिहार राज्य सीतामढ़ी जिला ग्राम पंचायत बसबिट्टा रहे वाला 22
वर्षीय सुधीर कुमार कुइरी रहल बानी। जिला प्रहरी कार्यालय सरलाई के अनुसार वहाँ के जिला के बलरा नगर पालिका 3 से आज दोपहरिया पकड़ाव कल गई बाटे। उनका के आवश्यक कार्रवाई के खातिर जिला प्रहरी कार्यालय रौतहट बुझाल गई। जिला प्रहरी कार्यालय सरलाई के प्रवक्ता तथा सूचना अधिकारी परिणाम परीक्षक दीपक श्रेष्ठ जानकारी दिलवानी। रौतहट के बढ़ावा प्रहरी चौकी भारत से अवैध रूप में लिया रहल सामान सहित 2 जने के पकड़ाव के लिए बाटे। प्रहरी 2 जने के सामान सहित पकड़ाव करके आज सार्वजनिक के लिए बाटे। प्रहरी चौकी बढ़ावा से खटल गश्ती टोली बीतल रात दुर्गा भगवती गांव पालिका 5 बागमती नदी नजीक से BR 30D 2322 BR 30S 3383 नंबर के भारतीय मोटरसाइकिल में अवैध रूप में भंसार राजस्व चोरा के भारत से लिया रहल कपड़ा सहित दुर्गा भगवती 5 के किशोरी चौधरी कलवार और नरेश शाह तेली के पकड़ाव कल गए। जिला प्रहरी गौर के प्रहरी निरीक्षक उमाशंकर गुप्ता जानकारी दिलवानी। रौतहट के वृंदावन सब डिवीजन वन कार्यालय अंतर्गत के जंगल में अंदाजी 10 से 12 वर्ष उम्र के चितुआ मृत अवस्था में मिलल बाटे। काल संजय स्थानीय बासिंदा सब कुआं में गांव नजीक आयल चितुआ के लाश देखला बाद वन कार्यालय के खबर कैले रहे। चितुआ के लाश वृंदावन सब डिवीजन वन कार्यालय ले के स्थानीय प्रशासन और जनप्रतिनिधि के रोबर में गढ़ा खन के गाड़ा गई बाटे। वन कार्यालय के फॉरेस्टर जयप्रकाश शाह के अनुसार चितुआ मृत अवस्था में मिलल आ एकर मृत्यु के कारण बारे विभिन्न अंकलबाजी हो रहल बाटे। मध्य केंद्रित राजनीतिक दल सबके मोर्चा गठन के प्रयास स्वरूप धुमबराही में आज आयोजित बैठक में उपेंद्र यादव नेतृत्व के जनता समाजवादी पार्टी नेपाल जसपा अनुपस्थित भइल बाटे। बैठक में सहभागी एक नेता के अनुसार जसपा नेपाल के तरफ से कोनो भी नेता उपस्थित ना भइल बानी। के मध्य केंद्रित दल सबके मोर्चा निर्माण के खातिर कार्यदल गठन करके पहिलका बैठक आह्वान कल गेल रहे। बैठक में मोर्चा निर्माण के खाका उद्देश्य आ साझा एजेंडा बारे विस्तृत छलफल करे के योजना रहल नेता सब बतैले बाटे। मोर्चा गठन के प्रयास के एकीकृत करेला विभिन्न दल के नेता सब उपस्थित भइल रहनी। बैठक में जनता समाजवादी पार्टी जसपा, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा, जनमत पार्टी, जन प्रगतिशील पार्टी, राष्ट्रीय मुक्ति मोर्चा, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी तमोलोपा लगायत के दल सब के नेता सबके सहभागिता रहल रहे। बैठक में मध्य केंद्रित दल सब के नेता हृदय त्रिपाठी, रेणु यादव, शरद यादव, डॉक्टर शिवाजी यादव, केशव झा लगायत नेता सब उपस्थित रहनी। साथ ही स्वतंत्र सांसद अमरेश कुमार सिंह भी बैठक में सहभागिता जनले बानी। जसपा नेपाल के अनुपस्थिति आ एकर कारण बारे कोनो औपचारिक जानकारी प्राप्त न भइला पर भी मोर्चा निर्माण के प्रयास के आगे बढ़ावेला अन्य दल सब बैठक में सक्रिय सहभागिता जनावल बतावल गइल बाटे। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड ई वर्ष के SEE के परीक्षा के तालिका सार्वजनिक कइले बाटे। बोर्ड से सूचना जारी करके चैत 7 गते से परीक्षा शुरू होखे के जनैल बाटे। नियमित तथा ग्रेड वृद्धि के समय तालिका अनुसार चैत 7 गते से शुरू होखे वाला परीक्षा 19 गते तक संचालन होगी। प्राविधिक धार तरफ के परीक्षा शनिचर के समेत संचालन होखेवाला भइल बाटे। पहिलका दिन अंग्रेजी, दूसरका दिन नेपाली, तेसरका दिन गणित, चौथा दिन विज्ञान विषय के परीक्षा होगी। ऐसे ही 5वां दिन अनिवार्य सामाजिक, छठा दिन ऐच्छिक प्रथम, 7वां दिन ऐच्छिक द्वितीय पत्र के विषय सबके परीक्षा होखेवाला बाटे। गाजा क्षेत्र में युद्ध विराम और बंधक सबके रिहाई संबंधी समझौता के अंतिम रूप देवेला इजरायल और हमास के प्रतिनिधि बीच से कतार के राजधानी दोहा में वार्ता शुरू बाटे। वार्ता संगे परिचित एक फलस्तीनी अधिकारी युद्ध में पहिलका बेरी इजरायल और हमास के प्रतिनिधि सबके एक भवन में अप्रत्यक्ष वार्ता कर रहल बतावल BBC उल्लेख कइले बाटे। हमास से भी इजरायली सेना से स्ट्रिप पे छोड़े के विषय के अपन शर्त त्यागल बतावल गइल बाटे। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन एगो समझौता सफल होके क्रम में रहल बतैले बानी। एक इजरायली अधिकारी समाचार एजेंसी रॉयटर्स के भी ज़्यादा से कुछ घंटा व दिन में समझौता होके बतैले बानी। आने वाला जनवरी 20 से अमेरिकी राष्ट्रपति के पदभार संभाले वाला डोनाल्ड ट्रंप युद्ध विराम समझौता न भइल खंड में स्थिति भयावह होके के धमकी देला संगे वार्ता के अंतिम में पुगे लागल समाचार सार्वजनिक भइल बाटे। इजरायली संचार माध्यम सब संभावित युद्ध विराम समझौता 3 चरण में लागू होखेला जनैल बाटे। पहिलका चरण में गाजा में बंदी रहल 33 इजरायली बंदी सब के रिहा कइल जाई। ऐसे ही बदला में इजरायल प्रत्येक महिला सिपाही के बदला में 50 फलस्तीनी कैदी आ हमास से बंदी बनावल हरेक सट्टा में 30 फलस्तीनी बंदी के रिहा करे।